असां लाइ सिंध वतन आहे। सरदार शाह। असां लाइ सिंध वतन आहे, असांखे रूह ते पातिल असां लाइ जण बदन आहे। इहा ही आ ज़मीं मुंहिंजी, इहो मुंहिंजो गगन आहे। इहा ही आ ज़मीं मुंहिंजी, इहो मुंहिंजो गगन आहे। इहा ही बेश्त मुंहिंजी आ, इहो बाग़ अदन आहे। इहो आहे अंदर मुंहिंजो, इहो दिल देस मुंहिंजो। इहो आहे अंदर मुंहिंजो, इहो दिल देस मुंहिंजो आ। बिना जंहिंजे उघाड़ो मां वतन ही वेस मुंहिंजो आ। चवीं थो जिस्म मुंहिंजे तां, चवीं थो जिस्म मुंहिंजे तां। इहो तूं वेस लाहींदे करे लीड़ूं लगन जूं, तूं बदन मुंहिंजो विरहाईंदे कंदे टुकड़ा मोहब्बत जा नवां नक्शा बणाईंदे ये नाटक रचाईंदे। लिखी जे वार करणो थई, लिखी जे वार करणो थई। असांखे रूह पंहिंजे खां अगर जे धार करणो थई। अची को खून जो दरिया और सो पार करणो थई। ये बेहरूप जाणू था या रग रग सुञाणू था, न कोई दीन तुंहिंजो आ। दिली जा ठग जाणू था, सदा तूं ना जो नौकर। मिटी जो मान छा जाणी, अंदर जा द्वार खोले तूं करण मेहमान छा जाणी। ॾियनि जे जी में जायूं ये एहसान छा जाणी। न को आहे वतन तुंहिंजो, न का आहे मिटी तुंहिंजी। सफ़ा तारीख़ गारनि जा इहा दिल जी घटी तुंहिंजी। लिखी तूं वेह लंडन में, निभाई नांग सां रिश्ता। वॾनि तुंहिंजी सदियुनि खां जे कया पे नांग सां रिश्ता। महाजर सोच तुंहिंजी आ, सदाईं जा रुली आहे। महाजर सोच तुंहिंजी आ, सदाईं जा रुली आहे। इहा हिजरत नसीबनि में अज़ल खां ई लिखी आहे। इहा हिजरत नसीबनि में अज़ल खां ई लिखी आहे। सदा तो लज लालच ते विकी आहे, विकी आहे। ग़ुलामी खे गिची में तो सदाईं हार जी पातो। ग़ुलामी खे गिची में तो सदाईं हार जी पातो। कॾहिं तो मीर ग़ालिब खे किथे हो प्यार जी पातो। सचल जो संग छा आहे, लतीफ़ी लात छा जाणी। सदन पुरनूर आसण में, सदन पुरनूर आसण में रही का रात छा जाणी। सिकनि ते ओ सुम्हण वारा ॾुखनि जी ॾात छा जाणी। गंगा जमुना जे पाणी सां निभायो कोन तो नातो। सिंधु जी जल ते जींदे सिंधु सां वेर तो लातो। सिंधु जो पीउ आ मुंहिंजो, सिंधु जो पीउ आ मुंहिंजो। सिंधु जा माउ वांगर आ, गुलनि जहिड़ा बचा जन्मी। सिंधु जा वाह वांगर आ, असां का थंज थूअर जी न पीती आ, न पींदासीं। उतर थर लाड़ ऐं काछो इजो पिया जण गिची तुंहिंजे। ढंढूं ढोरा सिंधु सागर वतन जा वण गिची तुंहिंजे। जॾहिं ही विज जी वांगे तिखी का डोड़ थी ईंदा। हज़ारे ऐं लखे हिन अॼु, हज़ारे ऐं लखे हिन अॼु। कॾहिं तां करोड़ थी ईंदा। कलाची कुन पियो कंबदो जॾहिं गजगोड़ थी ईंदा। ये नक्शा बि तुंहिंजे लहे गिची जो नोड़ थी ईंदा। वतन जी राह रेटे सां खिली खेड़ी सुम्हण वारा, लहू जी लाल लोलियुनि में ये झेड़ी सुम्हण वारा। लहू जी लाल लोलियुनि में ये झेड़ी सुम्हण वारा। मिटी खे ॾेई मथां पंहिंजे वतन वेड़ी सुम्हण वारा। वतन में साह जिन जो आ, वतन जिन जो बदन आहे। वतन जो जिन पढ़ियो कलमो, वतन दिल लाइ कफ़न आहे। असां लाइ सिंध वतन आहे, असां लाइ सिंध वतन आहे।